अस्सलाम वालेकुम पाकिस्तान और न्यूज़ से मैं हूं रिया चौधरी। बुलेटिन में शामिल करते हैं आज की कुछ इलाकाई खबरें। खबर शामिल करते हैं शेखुपुरा से अंधेर नगरी चौपट राज लाहौर इस्लामाबाद मोटरवे पर लुटेरों के डेरे। आरामगाह पर रुकने वाले शहरियों को दोनों हाथों से लूटा जाने लगा। मोटरवे पर मौजूद आरामगाहों पर रुकने वाली गाड़ियों के टायर्स को कट लगाकर नकारा बनाया जाता है और डबल कीमत वसूल करके टायर तब्दील किए जाते हैं। जी बिल्कुल इंटरचेंज के करीब रुकने वाले शहरी की हाजिर दिमागी ने टायर माफिया को मौके पर रंगे हाथों पकड़ लिया। मोटरवे पुलिस ने मौके पर पहुंचकर कार्रवाई की और डीएसपी यासिर भट्ट और इंस्पेक्टर अवैस मोटरवे ने टीम के हमरा मौके पर कार्रवाई करते हुए 2 मुलजिमान को गिरफ्तार करके मुकामी पुलिस के हवाले कर दिया। शहरियों ने आला हुकाम से नोटिस लेने और इंसानी जिंदगियों से घिनौना खेल खेलने वाले दरिंदा सख्त मुलजिमान के खिलाफ सख्त से सख्त एक्शन लेने की अपील की। खबर शामिल करते हैं कसूर से, जहां थाना सदर की पुलिस ने कार्रवाई करते हुए चोर गैंग को गिरफ्तार कर लिया। पुलिस थाना सदर ने कार्रवाई करते हुए 4 रुकनी बैनुल-ज़ली चोर गैंग को सरगना इमरान उर्फ इमरानी समेत गिरफ्तार करके उनके कब्जे से 70,000 रुपये नकदी और 5 अदद मोटरसाइकिल 1 अदद मज़दा डाला बरामद कर लिया। मुलजिमान से मज़ीद तफ्तीश जारी है। मुलजिमान के खिलाफ 10 के करीब मुकदमात पहले ही दर्ज हैं। आपके लिए चलते हैं झंग की जानिब। डायरेक्टर कॉलेजेस प्रोफेसर डॉक्टर कलसूम अख्तर ने गवर्नमेंट ग्रेजुएट कॉलेज ऑफ कॉमर्स सैटेलाइट टाउन की बीबीए झंग में क्लासेस का अजरा के हवाले से इफ्तिताह कर दिया। इस मौके पर डिप्टी डायरेक्टर कॉलेजेस प्रोफेसर नईम खान लाशारी और प्रिंसिपल मलिक मुराद सईद भी मौजूद थे। गवर्नमेंट ग्रेजुएट कॉलेज ऑफ कॉमर्स झंग में 4 साला डिग्री बीबीए प्रोग्राम के अजरा पर इफ्तिताही तकरीब का इनेकाद किया, जिसके मेहमान खसूसी डायरेक्टर कॉलेजेस फैसलाबाद डिवीजन प्रोफेसर डॉक्टर कलसूम अख्तर, जबकि मेहमान एजाज डिप्टी डायरेक्टर कॉलेजेस प्रोफेसर नईम खान लाशारी थे। तकरीब की सदारत प्रिंसिपल कॉलेज हादसा मलिक मुराद सईद ने की। तकरीब में कॉलेज फैकल्टीज में तलबा और तालबात ने कसीर तादाद में शिरकत की। प्रोफेसर डॉक्टर कलसूम अख्तर ने कहा कि प्रिंसिपल मलिक मुराद सईद की काविशों से कॉलेज तरक्की की मनाजिल तय कर रहा है। कमर्शियल इंस्टीट्यूट से ग्रेजुएट कॉलेज और बीकॉम, बीएस कॉमर्स और बीबीए की क्लासेस का अजरा मौसूफ प्रिंसिपल मलिक मुराद सईद की काविशों का नतीजा है। डिप्टी डायरेक्टर कॉलेजेस प्रोफेसर नईम खान लाशारी की सरपरस्ती का मुंह बोलता सबूत है। कॉलेज हासा की तलीमी सरगर्मियों में उस्ताज़ा की मेहनत से इदारा हासा के तालिब इल्मों ने ख्वाह वो तलीम हो या खेल के मैदान हो नुमाया पोजीशन हासिल करके झंग बल्कि उस्ताज़ा और वालिदैन के सर फख्र से बुलंद किए। खूबसूरती के लिहाज से ही कॉलेज डिवीजन भर में एक है, जहाँ सरसब्ज गरासी लॉन और फूल और फलदार पौधों का हसीन नज़ारा एक मिसाल है। प्रोफेसर डॉक्टर कलसूम अख्तर ने कहा कि मलिक मुराद सईद की फरवरी में रिटायरमेंट से जो खला पैदा होगा शायद सदियों पुर ना हो सके और उनकी कमी हमेशा महसूस होती रहेगी। जिस दिल लगी और मेहनत से ज़ाती ख्वाहिशात को बिला ताक रखकर काम किया है, उसकी डिवीजन भर में मिसाल नहीं मिलती। सुनहरी और ख़ूबसूरत लम्हा है कि गवर्नमेंट ग्रेजुएट कॉलेज सैटेलाइट टाउन झंग में गर्ल्स के लिए, बॉयज़ के लिए बीबीए प्रोग्राम शुरू किया जा रहा है। ये हमारा कॉमर्स कॉलेज झंग का बहुत खुशाइंद और बड़ा खूबसूरत कॉलेज है, बड़ा नामी ग्रामी कॉलेज है और हमें बड़ी खुशी होती है कि इस कॉलेज के प्रिंसिपल साहब बहुत अच्छा इसको लेके जा रहे हैं। डीडीसी साहब को मुबारकबाद, प्रिंसिपल साहब को, स्टाफ मेंबर्स को कि आज इसका बीबीए के लिए इनागोरेशन हुआ। मैं इनकी थैंकफुल हूँ कि इन्होंने मुझे मुंतखब किया, मैं यहाँ आई और मेरे लिए ये खुशी की बात है कि झंग के एक नुमाया तालीमी इदारे की जो है वो इनागोरेशन मेरे हाथों हुई है बीबीए के प्रोग्राम्स के लिए। अल्लाह ताला। रुख करते हैं सोहबतपुर का। गोड चीफ नासरुद्दीन शाहवानी आमद इस मौके पर टकरी अजीजुल्लाह शाहवानी की दस्तार बंदी के लिए शानदार पुरवकार तकरीब का इनेकाद किया गया। तकरीब में मेहमान खसूसी पाकिस्तान पीपल्स पार्टी के एग्जीक्यूटिव कमेटी बलोचिस्तान के मेंबर चीफ ऑफ बैरिक मोहम्मद खान शाहवानी और साबिक सूबाई वजीर SNJ&D बलोचिस्तान नवाबजादा शेख खान शाहवानी और दीगर मेहमानों का फूलों की पत्तियां निछावर करके पुरतपाक इस्तकबाल किया। दस्तारबंदी की तकरीबात में सिंध बलोचिस्तान की शाहवानी बरादरी के शख्सियात ने भरपूर शिरकत की और दस्तारबंदी के बाद मेहमान खास ने सहाफ़ियों से बातचीत करते हुए कहा कि जनाब नवाब मोहम्मद खान शाहवानी साहब नवाकुलना भरपूर छापा तोड़ा यौन करें था गिरास खास उदी शख्सियत की पदा उदी तनिया बटिंगे ने पदा उदी अंत जरूरी है ते उदासा टकरी मसू कुसकुन टकरी मसू तो उन्होंने उदी गिरास खास रस्म रवाज मामले ताकीद तंबीह। खबर शामिल करते हैं शुजाबाद से। इमरान अस्कर की रिपोर्ट के मुताबिक शुजाबाद खाद माफिया के रेत की कीमत आसमान को छूने लगी। फी ट्राली रेत का रेट
6,000 तक पहुंच गया। तहसील भर में तामीराती काम ठप होकर रह गए। महकमा मादनियात का ठेकेदार अरसा दराज से रोजाना लाखों रुपए की करप्शन करने लगा। रेत ट्राली मालकान को 800 रुपए की पर्ची देकर 4,000 वसूल करने लगा, जबकि दूसरों शहरों में रेत ट्राली 2500 से 3,000 में फरोख्त हो रही है। रेट महंगाई होने की वजह से दर्जनों कारोबार ठप होकर रह गए। हजारों लोग बेरोजगार हो गए हैं। शहरियों समेत तामीराती ठेकेदारों का मुतअद्दिद बार एहतजाज के बावजूद इंतजामिया ना जागी। शहरियों को रेत माफिया के रहमो करम पर छोड़ दिया गया। शहरियों समेत तामीराती ठेकेदारों का मादनियात के ठेकेदार के खिलाफ एहतजाज। कमिश्नर मुल्तान वज़ीर आला पंजाब से फौरी नोटिस लेने का मुतालबा। शुजाबाद में रेत की कीमतें आसमान को छूने लगी। फी ट्राली रेत का रेट बुलंद तरीन सतह 6,000 तक पहुंच गया। तहसील भर में तामीराती काम ठप होकर रह गए। महकमे मादनियात का ठेकेदार इकबाल अशरफ अरसा दराज से रोजाना लाखों रुपए की करप्शन करने लगा। ठेकेदार इकबाल अशरफ के कारिंदे 800 रुपए की पर्ची देकर फी ट्राली 4,000 रुपए वसूल करने लगे। एहतजाज करने वालों को रेत नहीं मिलती, जबकि शुजाबाद के अलावा दूसरे शहरों में फी ट्राली रेत का रेट 2500 से 3,000 है। तहसील भर में रेत की कीमत ज्यादा होने पर तामीराती काम भी ठप हो गए और दर्जनों कारोबार भी शदीद मुतासिर हैं। हजारों की तादाद में मजदूरों के घरों में फाकों को आलम पहुंच चुका है। मादनियात के ठेकेदार इकबाल अशरफ के खिलाफ तामीराती ठेकेदारों, मजदूरों और शहरियों ने मुतअद्दिद बार रोड ब्लॉक करके भी एहतजाज किया, लेकिन इंतजामिया मादनियात के ठेकेदार के सामने बेबस नजर आई। अगर शहरी दूसरे शहरों से रेत की ट्राली मंगवाते हैं तो ठेकेदार ने जगह जगह अपने गुंडे बैठा रखे हैं, जो कि शहर में ट्राली को दाखिल होने ही नहीं देते और अपना भत्ता वसूल करते हैं, जिस पर गुज़श्ता रोज़ शहरी जिसमें करीम बख्श, आसम खान बलोच, मेहर साजिद सयार, मलिक शबीर खोखर, वाजिद जुल्फ़कार, मोहम्मद आसिफ और दीगर शदीद एहतजाज करते हुए कमिश्नर मुल्तान वज़ीर आला पंजाब से फौरी नोटिस लेने का मुतालबा किया। रुख करते हैं समुंदरी का। एंटी करप्शन की टीम और मजिस्ट्रेट के मुश्तरका कार्रवाई। अब्दुल वाहिद नामी पटवारी को रिश्वत लेना महंगा पड़ गया। एंटी करप्शन के टीम ने कार्रवाई करते हुए पटवारी को रिश्वत लेते रंगे हाथों गिरफ्तार कर लिया। कमालिया की रिहायशी खतून किश्वर बीबी से पटवारी ने 20,000 रुपये रिश्वत मांगी। नवाही गांव 165 गावबे के करीब जमीन के सिलसिले में पटवारी ने खातून से 20,000 रुपये रिश्वत ली। मुल्जिम अब्दुल वाहिद के खिलाफ मुकदमा दर्ज करके कार्रवाई का आगाज कर दिया। आपको लिए चलते हैं डेरा गाजी खान की जानिब। रहमतुल्लाह खोखर की रिपोर्ट के मुताबिक वज़ीर आला पंजाब सरदार उस्मान बुज़दार की मुजफ्फरगढ़ के नवाही कस्बे सनानमा आमद। वज़ीर आला उस्मान बुज़दार रुकन पंजाब असम्बली नियाज़ हुसैन गशकोरी की रिहाइशगाह पहुँच गए और वज़ीर आला उस्मान बुज़दार का MPA नियाज़ गशकोरी के भाई के इंतकाल पर इजहार ताज़ियत। वज़ीर आला उस्मान बुज़दार का नियाज़ गशकोरी और सोगवार ख़ानदान से दिली हमदर्दी का इजहार। वज़ीर आला उस्मान बुज़दार ने मरहूम के असाले सवाब के लिए फातिहा ख़ानी की और सोगवार उनके लिए सब्र जमील की दुआ भी की गई। रुख करते हैं रेनाला खुर्द का। रेनाला खुर्द के CDS स्कूल 12-1L के नन्हे मुन्ने तालिब इल्मों ने पेट्रोल से गैस पैदा करके एटमी साइंसदान डॉक्टर अब्दुल कदीर खान मरहूम की याद ताज़ा कर दी। जी बिल्कुल, रेनाला खुर्द के CDS स्कूल 12-1L के नन्हे मुन्ने तालिब इल्मों ने पेट्रोल से गैस पैदा करके एटमी साइंसदान डॉक्टर अब्दुल कदीर खान मरहूम की याद ताज़ा कर दी। डॉक्टर कदीर खान का मिशन था कि CDS स्कूल 12-1L से तलीम हासिल करने वाले हर तालिब इल्म मुस्तकबिल का डॉक्टर कदीर बनेगा। नन्हे बच्चों ने पेट्रोल से गैस पैदा कर कर देखने वालों को हैरान कर दिया और डॉक्टर अब्दुल कदीर के करीबी साथी और CDS स्कूल के चेयरमैन ने मीडिया से गुफ्तगू करते हुए कहा कि पेट्रोल से तैयार गैस बहुत ही कम खर्चे से तैयार की गई है। रुख करते हैं बहावल नगर का। सरदार ज़फ़रुल्लाह खान की रिपोर्ट के मुताबिक महकमा इत्तलात सकाफ़त हुकूमत पंजाब की हिदायत पर बहावलपुर आर्ट्स कौंसिल के ज़ेर एहतमाम पंजाब टैलेंट हिंट प्रोग्राम 2022 के तहत 16 से 40 तक की उम्र के नौजवानों के दरमियान फ़न गायकी, मसूरी दस्तकारी, अफसाना नवीसी, लोक रक्स और थिएटर के मुकाबलों का इनेकाद पहले मरहले में ज़िला बहावल नगर से किया गया, जिसके मेहमान ख़ुसूसी एडिशनल डिप्टी कमिश्नर जनरल बहावल नगर अब्दुल जब्बार गुज्जर थे। टैलेंट हिंट प्रोग्रामों के इनेकाद का इफ्तिताह करते हुए उन्होंने कहा कि पंजाब टैलेंट हिंट प्रोग्राम वज़ीर आला पंजाब सरदार उस्मान बुज़दार का सूबे में फ़न व सकाफ़त के फ़रोग़ का वियन है और मज़ीद कहा कि बहावल नगर में टैलेंट हिंट की ये सरगर्मी हर लिहाज से साफ़ व शफाफ है, जिसमें नौजवानों को आर्ट के मुख्तलिफ शोबों में इजहार के मौके फ़राहम किए जाएंगे ताकि नौजवानों को टैलेंट ज़्यादा से ज़्यादा उभर कर सामने आए और आइंदा आर्ट के ज़रिए अपने ख्यालात का इजहार करके अपने आप को मनवा सकें। जजिस के मुतफ़ा फैसले के मुताबिक फ़न गायकी में पहली पोजीशन मोहम्मद इमरान, दूसरी हसन अली और तीसरी पोजीशन सनी सुहेल ने हासिल की। अफसाना निगारी में पहली पोजीशन सहर बानो, दूसरी पोजीशन कौसर परवेज़ और तीसरी पोजीशन अब्दुल्ला ने हासिल की।
فائن آرٹ میں پہلی پوزیشن محمد رمضان، دوسری پوزیشن گلناز فاطمہ اور تیسری پوزیشن سلمان محسن نے حاصل کی۔ تھیٹر میں پہلی پوزیشن عمران گروپ، دوسری پوزیشن ایم سی ہائی اسکول اور تیسری پوزیشن عامر گروپ نے حاصل کی۔ فوک ڈانس میں پہلی پوزیشن سیف اللہ گروپ، دوسری پوزیشن گورنمنٹ ہائی اسکول چشتیاں اور تیسری پوزیشن نعمان گروپ نے حاصل کی۔ کرافٹ میں پہلی پوزیشن اقصیٰ خالد، دوسری پوزیشن اقصیٰ مرتضیٰ اور تیسری پوزیشن عرفان شہزاد نے حاصل کی۔ موسیقی، ماسوری اور افسانہ نگاری اور کرافٹ کے فرسٹ، سیکنڈ اور تھرڈ پوزیشن ہولڈرز کو بالترتیب 20,000 روپے، 15,000 روپے اور 10,000 روپے چیک پیش کیے گئے۔ فوک ڈانس اور تھیٹر کی کیٹیگری میں پہلی، دوسری اور تیسری پوزیشن حاصل کرنے والوں کو بالترتیب 40,000 روپے، 35,000 روپے اور 30,000 روپے کے چیک دیے گئے، جبکہ تمام شرکت کرنے والوں کو سرٹیفکیٹس بھی پیش کیے گئے۔ آپ کے لیے چلتے ہیں جڑاوالا کی جانب۔ جڑاوالا ملک کا ایک اور سپوت محمد حمزہ دھرتی ماں پر قربان ہو گیا۔ جی بالکل، جڑاوالا بچیانہ کے نواحی گاؤں چک نمبر 19 کا بیکا رہائشی محمد حمزہ کوئٹہ میں ہونے والے دھماکے میں شہید ہو گیا۔ محمد حمزہ کا جسے خان کی ان کے آبائی گاؤں پہنچ گیا۔ شہید کو نماز جنازہ کے بعد پورے فوجی اعزاز کے ساتھ سپرد خاک کیا جائے گا۔ رخ کرتے ہیں پتوکی کا۔ محمد رضوان طارق کی رپورٹ کے مطابق تھانہ صدر پتوکی پولیس کی کارروائی، مویشی چور گینگ کے سربراہ سمیت 4 ملزمان کو گرفتار کر لیا۔ ملزمان کے قبضے سے مال، مویشی اور نقدی رقم برآمد۔ تھانہ صدر پتوکی کی حدود میں مویشی چوری کی بڑھتی ہوئی وارداتوں کی روک تھام کے لیے ڈی پی او قصور صہیب اشرف کی خصوصی ہدایت پر اور ڈی ایس پی آصف حنیف چویا کی نگرانی میں ایس ایچ او تھانہ صدر طاہر محمود خان کی اپنی ٹیم کے ہمراہ شب و روز انتہک محنت اور کوشش کے بعد انتہائی خطرناک مویشی چور گینگ کے سربراہ سمیت 4 ملزمان کو گرفتار کر لیا۔ ان میں منیر، طارق اور مجاہد عمران وغیرہ شامل ہیں۔ تکنیک کے بعد چھاپہ مار ٹیموں نے مختلف مقامات سے گرفتار کر لیا۔ ملزمان دن کے وقت ریکی کرتے تھے اور رات کو بھیس بدل کر مال مویشی چوری کرتے تھے، مختلف اضلاع کی منڈیوں میں فروخت کرتے تھے اور ملزمان سے بھاری مال مویشی اور 5,12,000 نقد رقم برآمد کر لی۔ اس موقع پر ڈی پی او قصور نے طاہر محمود خان کی کوششوں کو خوب سراہا اور انہوں نے کہا کہ ہمیں ایسے افسران پر فخر ہے۔ خبر شامل کرتے ہیں غوث پور سے۔ غوث پور میں دن دہاڑے نار مینار سے فارمسٹ ایاز احمد کی بائک اس کے گھر کے باہر سے چوری ہو گئی۔ خبر شامل کرتے ہیں بلوچستان سے۔ دہشت گردوں کو سیکیورٹی فورسز نے ہلاک کیا، 4 سپاہیوں نے شہادت قبول کی۔ شہیدوں میں کیپٹن ڈاکٹر بلال خیل اور سپاہی محمد حمزہ شامل ہیں۔ خبر شامل کرتے ہیں جہلم سے۔ ڈاکٹر چودھری طاہر محمود کی رپورٹ کے مطابق جہلم سول لائن سب ڈویژن میں نجکاری اور مہنگائی کے خلاف وابڈا ملازمین کے مسائل پر احتجاج کرتے ہوئے آل پاکستان وابڈا ہائیڈرو الیکٹرک سینٹرل ورکر یونین کے زیر انتظام آئسکو سرکل جہلم کے ملازمین زونل چیئرمین ملک عبدالجبار اوان کی قیادت میں گریڈ اسٹیشن کے باہر سول لائن سب ڈویژن میں نجکاری اور مہنگائی کے خلاف اور ملازمین کے مسائل پر احتجاج کیا۔ احتجاج میں شریک ریجنل چیئرمین جاوید اقبال بلوچ، ریجنل سیکرٹری عمران خان اور مرکزی جنرل سیکرٹری خورشید احمد خان کی ہدایت کے مطابق احتجاجی مظاہرہ کیا، جس میں یونین کے قائدین، زونل سیکرٹری خرم نسیم بٹ، زونل چیئرمین عبدالجبار اوان، سرکل یونین کے سرپرست اعلیٰ ممبر جنرل کونسل سکندر حیات سندھو نے خطاب کرتے ہوئے مہنگائی، بے روزگاری اور مزدوروں کے استحصال کی پرزور مذمت کرتے ہوئے حکومت وقت کو خبردار کیا۔ اگر آئسکو کی نجکاری کی گئی تو مزدور اپنے حق کے کسی بھی حد تک جائیں گے اور اگر ضرورت پڑی تو اپنے قائدین کے حکم پر مکمل تالہ بندی اور کام بند بھی کر سکتے ہیں۔ رخ کرتے ہیں شیخ پورہ کا۔ پاکستان پیپلز پارٹی کے سٹی صدر ٹکٹ ہولڈر صوبائی اسمبلی سید ندیم عباس قاسمی کا کہنا ہے کہ عوام کی خوشحالی اور ترقی حکومت کی ترجیحات میں شامل نہیں۔ مہنگائی اس وقت ملک کا سب سے بڑا مسئلہ بن چکی ہے۔ مہنگائی کا افریت عوام کی زندگی کو اجیرن بنائے ہوئے ہے، لیکن حکومت کی اس طرف کوئی توجہ نہیں۔ وزیر اعظم اور ان کی معاشی ٹیم معاشی خوشحالی کے جھوٹے دعوے کر رہی ہے۔ بلاول بھٹو زرداری ہر پلیٹ فارم پر عوام کی آواز کو بلند کر رہے ہیں۔ پیپلز پارٹی جمہوری جماعت ہے اور شفاف جمہوری طریقہ کار پر یقین رکھتی ہے۔ ملک کو بحرانوں سے نکالنے کے لیے عوام کی حقیقی منتخب کردہ قیادت کو اقتدار سونپا جائے۔ مینڈیٹ لینے والوں کا گھر جانے کا وقت آ چکا ہے اور بلاول بھٹو زرداری ہی ملک کے وزیر اعظم ہوں گے۔ ایک اور خبر شامل کرتے ہیں شیخ پورہ سے۔ پاکستان تحریک انصاف کے رہنما سابق کونسلر چودھری شوکت علی گوندل نے کہا کہ اقتدار کی باریاں لینے والے کرپٹ سیاسی خاندانوں نے ملک کو بے دریغ لوٹا، جن کا احتساب جاری ہے۔ ان سے ایک ایک پائی وصول کی جائے گی۔ قوم سے کیا گیا ہر وعدہ پورا کیا جائے گا۔ پاکستان کی ترقی خوشحالی کی راہ میں کوئی رکاوٹ حائل نہیں ہونے دی جائے گی۔ انہوں نے کہا کہ حکومت کی داخلہ اور خارجہ پالیسیاں کامیاب ہیں، جس کی وجہ سے پاکستان ریشہ دھوانیوں سے پوری طرح محفوظ ہے۔
ہم ایٹمی پاکستان کو ریاست مدینہ بنانے کے لیے استعماریت زدہ قوتوں سے نبرد آزما ہیں، جس میں کامیابی ہمارا مقدر بنے گی، اور مزید بڑھتی ہوئی آبادی کے مقابلے میں وسائل محدود ہیں، لہٰذا صحت مند معاشرے کی قیام، بے روزگاری کے خاتمے، غربت اور ناخواندگی کے خاتمے کے لیے آبادی میں اضافے پر کنٹرول ازحد ضروری ہے، جس کے لیے حکومتی اداروں، علماء کرام، ذرائع ابلاغ اور دیگر اسٹیک ہولڈرز کو مل کر کوششیں کرنا ہوگی تاکہ اس سلسلے میں شعور اجاگر کیا جا سکے۔ ایک اور خبر شامل کرتے ہیں شیخو پورہ سے۔ تحریک انصاف نظریاتی کے چیئرمین اختر اقبال ڈار نے کہا کہ نواز شریف کی بیماری کو ملک کا سب سے بڑا مسئلہ بنا دیا گیا۔ پلیٹلیٹس کبھی گھٹتے ہیں اور کبھی بڑھ جاتے ہیں، اسی طرح کبھی طبیعت سنبھل جاتی ہے اور کبھی بگڑ جاتی ہے۔ بنیاد صحت کی رپورٹیں آ رہی ہیں اور ان کا مذاق بھی بن رہا ہے۔ اختر ڈار نے کہا کہ راستن نما رہنماؤں کے منفی اقدامات کے باعث کروڑوں عوام ہزاروں قسم کی بیماریوں میں مبتلا ہو چکی ہیں، ان کا کوئی پرسان حال نہیں۔ ان کی ذمہ داری کس پر ڈالی جائے؟ پاکستان اور قانون کی بالادستی کی بات کرنے والے عمران خان جیلوں میں بند مجرموں ملزموں کو علاج کے لیے باہر بھیجنے کے لیے کیبنٹ کا اجلاس بلا کر ان کو بھی باہر جانے کی اجازت دے، جس طرح انہوں نے نواز شریف کو بھیجا تھا، اور ایسی ہی سہولتیں تمام پاکستانیوں کو دی جائیں، اور باہر جانے والے ملزمان اور مجرموں کی ضمانت ان کے بھائیوں اور رشتہ داروں سے 50 روپے کے اسٹامپ پر لی جائے۔ ایک اور خبر شامل کرتے ہیں شیخو پورہ سے۔ پاکستان مسلم لیگ کاف کے ضلعی صدر خرم منور منچ نے کہا کہ بھارت میں مسلمانوں کو دیوار سے لگانا مودی سرکار کو مہنگا پڑے گا۔ مسلمانوں کو دبانے کے لیے کھلی جارحیت کی جا رہی ہے۔ پی جے پی کے جھنڈے تلے جمع انتہا پسند ہندو مسلمانوں کو قتل کر رہے ہیں، مسلمانوں کا سانس لینا محال کر رکھا ہے، جس کی جتنی مذمت کی جائے اتنی ہی کم ہے۔ بھارت عالمی سطح پر انتہا پسند ثابت ہو چکا ہے اور پوری دنیا بھارت میں مسلمانوں پر جاری مظالم دیکھ رہی ہے، جس کے خلاف پاکستان بھرپور آواز بلند کر رہا ہے اور اپنے مظلوم مسلمانوں بھائیوں کو کبھی تنہا نہیں چھوڑے گا۔ انہوں نے کہا کہ مقبوضہ کشمیر کے مظلوم مسلمانوں کی طرح بھارت میں بسنے والے دیگر مظلوم مسلمان بھی ہمارے بھائی بہن ہیں، جنہیں خون میں نہلایا جانے پر ہم خاموش نہیں بیٹھ سکتے۔ ہم بھارت پر واضح کرتے ہیں کہ اگر مسلمانوں کی خونریزی نہ کی روکی گئی تو اس کے نتائج مودی سرکار کو بھگتنا پڑیں گے۔ ایک اور خبر شامل کرتے ہیں شیخو پورہ سے۔ پاکستان پیپلز پارٹی کے ضلعی نائب صدر چودھری منیر قمر واگا نے اعلان کیا کہ مقبوضہ کشمیر کے مظلوم عوام کے ساتھ اظہار یکجہتی کے سلسلے میں آج 4 فروری بعد نماز جمعہ ریلی نکالی جائے گی، جو ڈیرہ چودھری خالق عزیز متورک سے شروع ہو کر بتی چوک تک پہنچے گی اور واپس ڈیرے پر پہنچ کر اختتام پذیر ہوگی۔ ریلی کی قیادت ضلعی سینئر نائب صدر چودھری خالق عزیز متورک، ضلعی نائب صدر چودھری منیر قمر واگا اور سٹی صدر سید ندیم عباس قاسمی کریں گے، جبکہ ریلی میں تمام پارٹی ونگز کے عہدیداران اور کارکنان کی کثیر تعداد بھی شرکت کرے گی، جبکہ ریلی کی تیاریاں مکمل کر لی گئی ہیں۔ آج ہماری شہید قید محترمہ بے نظیر بھٹو کی 68ویں سالگرہ تھی، جس کے حوالے سے ہم نے یہ تقریب کا انعقاد کیا، اور آج یہ ہمارے لیے بڑا خوشی کا دن ہے، لیکن آج ہماری خوشی جو ہے وہ ڈبل ہو گئی ہے کہ جوک تک جو بہت بڑے لوگ جو ہے نا ہمارے ساتھ شامل ہوئے ہیں، اور وہ لوگ ہمارے ساتھ مطلب کہ وہ سالگرہ منانے کے لیے آئے ہیں، اور ہم توقع کرتے ہیں کہ یہ جو ہمارا ساتھ لوگ آئے ہیں، یہ انشاءاللہ ایک قافلہ بنے گا، اور یہ قافلہ پاکستان کو اس کی منزل تک لے کے جائے گا انشاءاللہ۔ جی ایک اور خبر شامل کرتے ہیں شیخو پورہ سے۔ انسپیکٹر جنرل آف پولیس پنجاب کے وی این کے مطابق ڈسٹرکٹ پولیس آفیسر شیخو پورہ ایس این سیف اللہ کی خصوصی ہدایت پر ضلع بھر میں امن و امان کی فضا کو برقرار رکھنے کے لیے شیخو پورہ پولیس کی جرائم پیشہ افراد کے خلاف کریک ڈاؤن جاری۔ مختلف کارروائیوں میں بدنام زمانہ منشیات فروش احمد اللہ سمیت 7 افراد گرفتار، منشیات ناجائز اسلحہ برآمد کر کے مقدمہ درج کر دیا۔ ڈسٹرکٹ پولیس آفیسر شیخو پورہ ایس این سیف اللہ کی جانب سے جرائم پیشہ افراد اور منشیات فروشوں اور ناجائز اسلحے کے خلاف چلائی جانے والی خصوصی مہم پر عمل درآمد کرتے ہوئے شیخو پورہ پولیس نے گزشتہ روز جرائم پیشہ افراد کے خلاف مختلف کارروائیوں میں بدنام زمانہ منشیات فروش احمد اللہ اسلم اور محمود سمیت 7 افراد کو گرفتار کر لیا۔ منشیات فروشوں کے قبضے سے 10 کلو 240 گرام چرس برآمد ہوئی۔ اس کے علاوہ پولیس نے 4 افراد کو ناجائز اسلحہ رکھنے کے جرم میں گرفتار کیا۔ ناجائز اسلحہ رکھنے والے ملزمان کے قبضے سے 3 عدد پسٹل، 30 بور، 14 عدد رائفل، 223 بور اور بھاری تعداد میں گولیاں برآمد ہوئی۔ شیخو پورہ پولیس نے گرفتار شدہ ملزمان کے خلاف مقدمہ درج کر کے کارروائی کا آغاز کر دیا۔ اسلام میں کیا ایسی اجازت ہے؟ یونیورسٹی میں تعلیم حاصل کرنے جاتی ہیں یا اسٹیج ایکٹر؟ اللہ پاک سب کی بیٹیوں کی عزت محفوظ فرمائے۔ ایسی یونیورسٹی کو بند کیا جائے۔ جی بالکل، ملتان نجی کالج میں طلبات کا غیر اخلاقی ڈانس، اخلاقیات کی دھجیاں بکھیر دی گئیں، اساتذہ بھی مشرے سے محفوظ ہوتے رہے۔
फर्स्ट ईयर की तलबा ने गैर इखलाकी डांस किया। डांस के दौरान तलबात की बड़ी तादाद भी मौजूद रही। निजी कॉलेज में जारी इवेंट के दौरान कोरोना SOPs की खिलाफ वर्जी जारी, इदारों को नोटिस लेना चाहिए और इंतजामिया पर कार्रवाई होनी चाहिए। रुख करते हैं शोरकोट का। अंजुमन ताजरान कायम रोड वरियामवाला तहसील शोरकोट का मुतफ़क्का इजलास मुनक्किद हुआ, जिसमें तमाम ताजिर बरादरी ने हकीम ताहिर महमूद जंजुआ को सदर, हाजी मुनीर अहमद जट और RB को सेक्रेटरी जनरल और नुमान शेख को नाज़िम मालियात मुंतखब किया। इजलास में महर गुलाम शबीर, करमावाला डॉक्टर मोहम्मद असगर ज़हीर, मियाँ शाहिद महमूद जंजुआ, मियाँ अरशद अली शेख, जमशेद अहमद और दीगर मुअज़्ज़िज़ीन शामिल हुए। हकीम ताहिर महमूद ने कहा कि मैंने बतौर जनरल सेक्रेटरी अंजुमन ताजरान वरियाम तकरीबन 6 साल काम किया। मैं हर दुकानदार के दुख दर्द में शरीक हूँ। हम सबका दुख दर्द एक होना चाहिए। हमें मुत्तहिद होकर काम करना होगा। बाकी ये मुल्क भर की तरह हमारे बाज़ारों में चोरी की वारदातों पर मिलकर काम करना होगा। हमारा और पुलिस का चोली दामन का साथ है। इंशाअल्लाह हम मिलकर काम करेंगे और मुल्ज़िमान को कैफ़रे किरदार तक पहुँचाया जाएगा। रुख करते हैं कंबर का। मंजूर अली वेगन की रिपोर्ट के मुताबिक लाड़काना में गरीब और बेवा औरतों ने अपनी ज़मीन पर रेवेन्यू डिपार्टमेंट और लैंड माफिया के कब्जे के खिलाफ प्रेस कॉन्फ्रेंस की। लाड़काना शहर के रहने वाली बेवा औरतों ने मुसम्मात लाल खातून, जोजा शहीद पुलिस एहलकार गुलाम रसूल अमरानी, अपनी बहू हमीदा मुसम्मात ताहिरा, बेटी फरजाना खातून के साथ यूनियन ऑफ सोशल मीडिया चैनल सिंध की हेड ऑफिस में प्रेस कॉन्फ्रेंस करते हुए कहा कि हमारी ज़रूरी ज़मीन 76 एकड़ है, जिस पर लैंड माफिया ने रेवेन्यू डिपार्टमेंट की मदद से कब्जा कर लिया, जबकि इसका मुकदमा हाई कोर्ट लाड़काना में और बोर्ड ऑफ रेवेन्यू हैदराबाद में चल रहा है। इसके बावजूद रेवेन्यू डिपार्टमेंट हमारी ज़मीन लैंड माफिया को गैर कानूनी तरह अलाट की। ये सरासर नाइंसाफ़ी है। हमारी ज़मीन को बांटने वाले DC लाड़काना कमिश्नर लाड़काना हैं। हमारे साथ बहुत बड़ा जुल्म हुआ। हम फरियाद लेकर जाएं तो किसके पास? हमारी ज़मीन 1946 से अब लैंड माफिया रेवेन्यू की मदद से हमारी ज़मीन हड़प करना चाहते हैं। हम आला इदारों, चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान वज़ीर आज़म और पाकिस्तान आर्मी चीफ सेफ जस्टिस ऑफ सिंध हाई कोर्ट अहमद अली शेख को पुरजोर अपील करते हैं कि हमारे साथ इंसाफ किया जाए। जी असांजी सर्वे नंबर 50 देवा नबी बख्श ज़मीन एयरपोर्ट रोड चौधरी थी है, जेका असांजी आहे। असांजी मोरूसी मिल्कियत आहे। 1946 खां वठी असांजी ख़रीदी आहे, जेका हिन महिल ताईं मौजूदु असांजी आहे। असां सां रेवेन्यू डिपार्टमेंट जी नाजाइज़ी आहे। AC DC लाड़काणो, मुख्तरका लाड़काणो, कमिश्नर लाड़काणो, जेके लैंड माफिया सां मिली जुली करे असांजी ज़मीन फबाइण था घुरनि पिया ऐं मुख़्तसिर डिपार्टमेंटनि खे रिलीज़ कई अथऊं ऐं उन्हनि खे रिज़र्व कई अथऊं, जंहिंमें IB स्कूल आहे, सब्ज़ी मंडी आहे, मुक़ाम आहे। जीअं त असांजा केस हलंदड़ आहिनि हाई कोर्ट लाड़काणा में ऐं थर्ड जुडिशल हैदराबाद में, रेवेन्यू बोर्ड शहबाज बिल्डिंग में। उते मां अञा ताईं हाज़िरियूं खाईंदी रहां थी। 17 तारीख़ हाई कोर्ट में केस रखियल आहे। मां अपील थी कयां गवर्नमेंट केसनि खे त छा असांजा हक़ खाधा था वञनि? छा हे उन भुट्टे जो ॻोठु न आहे? छा असां उन्हनि जी नियाणियूं न आहियूं? जेको भुट्टो बेनज़ीर चवंदी त असां तव्हांखे घर ॾींदासीं, रोटी ॾींदासीं, असांजा घर खसिया था वञनि, असांजा हक़नि खां असांखे महरूम कयो थो वञे। किथे आहे बिलावल भुट्टो ज़रदारी? किथे आहे बिलावल भुट्टो, भुट्टे जो ख़ानदान नवासो, जेको चवे थो तव्हां हुकूमत हलाईंदुसि? कहिड़े तरीक़े सां हुकूमत हलाईंदो? बेवान जा हक़ खाई करे हुकूमत हलाईंदो? मां गुज़ारिश थी कयां त मूंसां इंसाफ़ कयो वञे। अदी केर आहिनि जिन जे जेके तव्हांजी ज़मीन ते हिनमहिल कब्ज़ो जो हक़ हिनमहिल जताइनि था? मुंहिंजी ज़मीन ते हितां जी जेका लैंड माफिया रेवेन्यू डिपार्टमेंट आहे, DC लाड़काणा, AC लाड़काणा, मुख्तियारकार ऐं उन सां गॾु सियाल ऐं खारल जेके आहिनि, खारल हिनमहिल मुंहिंजे ज़मीन में बंगलो ठाही वेठो आहे ऐं IB स्कूल वारा हुते जेका कब्ज़ो करे स्कूल ठाहिण जी कोशिशि कई आहे, जेका कल्ह उन्हनि मूंसां बदअख़लाक़ी करे मूंसां मुंहमारी कई वई आहे। ऐं सब्ज़ी मंडी इन असांखे मूंखे त ख़तरो आहे हिननि मां, ऐं मुंहिंजी जेको आहे ख़रीदी मिल्कियत आहे ऐं मुंहिंजे वॾनि अदी नाला वज़ाहत कंदो जिन मां खां तव्हांखे ख़तरो आहे? नाला उन्हनि जा? DC लाड़काणो, AC लाड़काणो, मुख्तियारकार लाड़काणो, असदुल्ला खरल ऐं सियाल साहब वारा ऐं उन खां अलावा जेके हितां जी लैंड माफिया आहे अबड़ा आहिनि, उन्हनि खां मूंखे ख़तरो आहे। मुंहिंजी ज़मीन ते नाजाइज़ कब्ज़ो था कनि ऐं मूंखे जेको आहे धमकियूं था ॾियनि पिया ऐं DC लाड़काणा मूंखे नाजाइज़ी थो करे। अगरि जे मां मिलण थी वञा, पंहिंजी हुननि सां ॻाल्हि अॻिते रखण थी घुरां त हो मूंसां बदअख़लाक़ी ऐं बदतमीज़ी था कनि पिया। इन जे करे मूंखे इंसाफ़ ॾिनो वञे। मां चीफ जस्टिस अहमद अली सूमरो साहब शेख साहब खे अर्ज़ी कयां त मुंहिंजी जेको आहे इंसाफ़ कयो वञे ऐं मां बिलावल साहब खे बि अर्ज़ी कयां त मुंहिंजो जेको आहे इंसाफ़ कयो वञे। हिनखे इंटीग्रेशन खे, नेब खे, इन्हनि खे बि मां जेको आहे टेस्ट थी कयां
तो महिरबानी करे मूंसां इंसाफ़ कयो वञे ऐं मुंहिंजो आवाज़ उतारियो वञे। महिरबानी करे मुझे डॉक्यूमेंट चेक कया वञनि, मुंहिंजो हक़ मूंखे ॾिनो वञे। तव्हांजी प्रॉपर्टी जा जेके सिलसिलो हले रुख करते हैं खैरपुर नाथिन शाह का। मेहरान हाई स्कूल एंड कॉलेज की जानिब से सालाना स्पोर्ट फेस्टिवल का इनेकाद किया गया। स्पोर्ट फेस्टिवल का आगाज़ कौमी तराने से किया गया। फेस्टिवल में उसासा की जानिब से तलबात की दरमियान खेलों के मुख्तलिफ मुकाबले भी करवाए गए। तलबात की जानिब से सालाना स्पोर्ट फेस्टिवल में क्रिकेट मैच, फुटबॉल, रनिंग समेत मुख्तलिफ खेल पेश किए। इस मौके पर उसासा का कहना था कि हम हर साल एक शानदार स्पोर्ट फेस्टिवल करवाते हैं ताकि बच्चे ज़हनी तौर पर तंदुरुस्त रहें और खेलों की दुनिया से भी वाकिफ़ हो सकें। सालाना स्पोर्ट फेस्टिवल में तालबात की जानिब से क्रिकेट मैच, रनिंग समेत मुख्तलिफ स्पोर्ट्स खेली गई। फेस्टिवल में सियासी, समाजी, व्यापारी, सहाफ़ी और दीगर शहरियों ने भरपूर शिरकत की। स्कूल इंतज़ामिया की जानिब से फेस्टिवल में आए मेहमानों को सिंध की सकाफत अजरक टोपी भी पहनाई गई। आखिर में उसासा की जानिब से खेलों में जीतने वाली टीम को ट्रॉफी, नकद और दीगर इनामात भी तकसीम किए। मुल्क भर की तरह आज बलोचिस्तान के शहर सिब्बी में भी वापडा हाइड्रो यूनियन की मरकजी कॉल पर वापडा सब डिवीजन ऑफिस सिब्बी में वापडा नशकारी के खिलाफ एहतजाज और वापडा के CEO बलोचिस्तान के खिलाफ शदीद नारेबाजी की गई। मजीद जानते हैं खुरम शहजाद की इस रिपोर्ट में। मुल्क भर की तरह सिब्बी में भी वापडा हाइड्रो यूनियन की जानिब से वापडा की निजकारी के खिलाफ एहतजाज किया गया। एहतजाज की सदारत बशीर चांडियों ने की। एहतजाज में यूनियन के आला ओहदेदारान और कारकुनान ने शिरकत की और शदीद नारेबाजी की। निजकारी करने वालों पे कंपनी को तहलील करो, कंपनियों को तहलील करो। हाजी रमजान तेरे जान निसार, हाजी रमजान तेरे जान निसार, गो सीओ गो। आज का जो हमारा एहतजाज सूबाई और मरकज़ी की कॉल, और दूसरा ये कि यहाँ पे जो हमारा करप्ट CEO और उसके रवैये के ख़िलाफ़ पूरे बलूचिस्तान में ये एहतजाज और यौम मुतालबात के हक़ में मनाया जा रहा है। तो आज का जो हमारा एहतजाज का मेन फोकस ही यही है कि मौजूदा जो CEO है करप्ट, और BOD हमारी जो है यहाँ पर मौजूद है सियासी लेवल पे महकमों की तबाही का जो है बायस बने हुए हैं। इन्होंने जितने भी काम किए हैं सियासी बेस पे किए हैं। महकमों को तबाह और बर्बाद करने में इनका जो है किरदार है। और हम आज के इस एहतजाज के हवाले से गवर्नमेंट से और इससे अपील करते हैं कि जो इस मौजूदा जो है करप्ट ये जो है CEO है, इसको जो है फुल फोर यहाँ से जो है निकाला जाए। मजीद मुजाहिरीन ने खिताब करते हुए कहा कि हुकूमत मुल्क के मुनाफा बख्श इदारे को निजकारी करके लाखों मुलाजमीन को बेरोजगार करना चाहती है। वापडा की निजकारी को मुलाजमीन किसी सूरत कबूल नहीं करेंगे। निजी कंपनियों को तहलील करके वापडा को बहाल किया जाए। हुकूमत की जानिब से मुलाजमीन को सेफ्टी किट समेत दीगर जदीद आलात अभी तक फराम नहीं किए गए। जदीद आलात TNP किट न होने से आए रोज़ मुलाजमीन की अमौतें होती हैं। अगर हमारे मुतालबात तस्लीम नहीं किए गए तो मुल्क भर में सख्त एहतजाज किया जाएगा। कैमरामैन मोहम्मद अयान के साथ रिपोर्टर खुरम शहजाद, ऑन न्यूज़ सिब्बी, बलोचिस्तान। जारी करने वालों पे कंपनी को तहलील करो, कंपनियों को तहलील करो। हाजी रमजान तेरे जान निसार, हाजी रमजान तेरे जान निसार, गो सीओ गो, गो सीओ गो, गो सीओ गो। न्यूज़ स्टूडियो से फिल वक्त इतना ही। मज़ीद खबरों से बाखबर रहने के लिए देखते रहिए ऑन न्यूज़।